सासू येनी। पोर्या, जवाई, मन मंडीला करच ना करच, ई ना करच। अरे, पिछले दिन ताकी देती तो पुला काला तवत। ई करच, ता करच। काय नाव आपल्याला तीन तो बी विसराय गं, पण काय नाव लिहिलं? कधी गई व? मनी, मनी, इज्जती उठ चढी नारणी। मन नाव मालूम रे, तवत तीन आली। कधी गई वा मनी घरबाई? बेकार हेरजा रे भाव। बेकार हेरजा, पाडी टाकशा। मनी घरबाई। बारा निघवा, आपली घर करून येणार छे। बारा निघ, निघ। अन अतली काय बोंबलावी रे नीचे? बोंबलावी, बोंबलावी नाही मार शकत, तुमने कान मा आवाज ना जातो का? जल्दी बारा निघवा। ओ मनी, खाजगी घरबाई। नाही। खिडकीती ढुकी हेर। बारा निघ नवा। ओ। शीलाबाई नाव। हाय शे हाय। मन माटी। ए, मन माटी, तू ना माटी। आसिया। ओ बाबा। काय बा? सकाळ माई लागली बाय। हा, सकाळ माई। सकाळ माई लागली। मला काजी ना भेटती, तू नी घर घाचाडवाली आऊ। इवा हाय सवा। मनी, मनी नानी। अन मोठी कधी गई? नानी ना, राणी। ओ बाबा रे, निघो, ही परू ना येरा। ही आपला बोंबला आता लागे, पहिरे कांदो नाही, गरम बिरमा येना ना, तुला मोठं कांदो फोडी टाकी दी। अबा, खाजगी, खाजगी घरनो, खाजगी घरनो। हाय काय सर, एकदा तर वाकी द्या, खाजगी घरनो काय सर हाय। बहिणा गोठ्या दिया त्याना लगीन करवा, तडफडता फिरत। लगीन, लगीन। खाजगी घर आयो, बम, बम मारी ना, तुमनी कान मा आवाज ना जातो का? इवा परुना बिचारा भुक्या छे। दिवाळी ना नाट दिवाळी आणि छे परुना 12 महिना मा एकदा याना नातली बोंबा मारू लगाडे। ओ बारे निघवा। आणि घर मा यानो बिन ना, तू मार खाई ले सका। खरो विश्राम। अबो बारे निघवाय। चप्पत मला घर मा जाऊ दे, परुना ना समजावणे काय ना, तुला कोंदराम ली जाय, थप्प मुको वाई जो दीस न, बट्टा तो पेटा राय काढी लीसी अशी मन। बारे निघवाय। मला आणि देख, पाय ते चुटली लागी, खाटी खाटी चढी रही सतो। तुना दिल चुई चुई करी रहा सतो, मारच खावाल होई। ए, ई तो मनी घर मा खूब रे, म कोई पीता ना। अन दीवाल वाला सोगाड़े तो बड़ा नाटक फिर चाहला देखे। नी इला काय देखाड़। ओ बारे निघवा। नाही, नाही, मला घर मा ये। ले, अभी दिल तयार है। तुना फाफड़ा वेलू है। मना चढी गई तो घर मा येनो ना। तूने उंगळी मी आई पर। अरे देर मार रे। काय रे? कामला मोकलनो पण तो कोमो कामान ना देनु फिरी कोना करतो फिरवा। काम कापली तो पैसा लागलो होता, बरे कोई भी मने हात मागी गाली की। दिनमान, दिनमान, तू टेंशन ना लीछे, तू ना सोबड़ा आज ने रोज आवर, ई परुना येन बसना छे। अपनो मुकरदम दादो काम देखनो छे। हाँ, हाँ, ई वेल्ला वाली बाई है ना? हाँ, मुकरदम दादा लाख मा आपला काम ना छापड़ी रहना। दादा, बीजा टेंशन करे, छापड़ी रहा। मुकरदम आखना म्हणजे गंज काम रहते। पहिले मला आम्ही चाय बी देनी नंतर परुना शाळेत बसले ना ते। बाबा रे, मेरा बाबा, मला उतरे ना, ये ना होई। हाँ, हाँ। उतरे भाव ये ना होई। मनो, मनो उतरे भाव या नो छे। पण मन उतरे भाव क्या? ना ऑफिस मा काम छे, ना ऑफिस मा जाई आव ताव लागे, हाँ, नंतर ये चीजें करना। मनो जोड़ी जाए। हाँ, जा। आपकी टापकी जाय रा। कतरियो लाव रो धर लियो। आ, तू काय, काय दरवाजा रे? तो दादा सोनो छ दिला जगाडो माई। अरे, सोनो छ आपणा घर छ। जरा साइड मा जावा ना, तो तू जरा लाव रे, जाऊ ना, काय रे? ठीक है, जा। हाँ। हाँ, हाँ। एकदम, एकदम साइड मा। हाँ, हाँ, बिस्तरा काम छोड़ी नी, चूल्हा नी यारी भोंगड़ी डाली। लाव भाई, थो, थो। छोड़ना ना म्हणून ना। आम्ही घर का सरकारी काम, गाडी आहे, सरकारी कामा पोचाडे का? लगेच धाव, धाव। तिला विचार उघडी, काय तोडणार, काय ना। देव, देव, देवा। दादा, अरे कहाँ थी ना तू? कोणत्या गाव मा छ? दादा। कोणती गाव मा छ विचारा, फटफट चाले ना। ओ दादा, अरे काय निघाल बसलो? काय निघाल बसलो? दादा, भाकर खावा ये ना, होय ना? भाकर खास। जानी कोनी ना। टाइम पर हात धरून बसला म्हणजे भाकर लाग। किती जानी कोनी? दादा, काय काय खास तू? खावाना काय काय खास? खिचडी, कोबी, चावल। ये बड़ा चोखा नाम बना ना, काय घाटो, घुटो। हैं? दादा, खावाना काय काय लागले तुला? दादा, भाकर खास? भाकर लागली। बरोबर, बस हा। कुणी करता एकदम आवल बनाने कोणी खायला लागू हा, बस, बस। छान खाती। हा मना खरं खावना ना, मी एक आवल आवल खावना। तू बस खरं, खरं। राहू दे, आम्ही नदीवर पाणी पितो साहेब। मला बी जाऊन पटीत बघून हार काढी काय हो। अबे टाकली टाकली देने का, अभी वडी वडी ले लो। कुणी बाई कतरी प्रेमती बोले ना रा। मनी जबान गुंग करी देनी, काय प्रेमती बोले? ठीक है। मनी ओ बाय, मला भाना काढी द्या, फिरी तुम्ही गांडाई चालू देतो। ही गांडाई का करी ना तुम्ही? अरे, आई काम ना करतो म्हणून माप फिजवानी नाही। हैं? दादा, आम्ही घरमा खावाना कायच काय नाही। घरमा खावाना कायच काय नाही। काय ना, मला मिठली खिचडी बी चालू आहे। मिठली खिचडी बना, मीठ कतली बी टाकी दे, पाणी बनी ना। हो। दादा, घरमा खावाना कायच काय नाही। जो काम ना धंदो ना करतो ना। यो कामला ना जातो। काय ना। बापरे, इकडे इकडे आयसो आदमी राखी तू। बापरे, दादा, तू बेरा समजतो। आम्ही घरमा खावाना। मला पोस ना वा। येनी सिंगावाच ना, आज काम काज करून निघत एक महिनो काम ना, तसं ना। तुला काम नाही करायचं का? मी फ्री आहे। काम करून बाई, काम करून बाई, काय करू दादा? या समजतो ना, काय ना, दादा, बोला, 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 दादा। हो, मनी बाई, बाई। मी भांडण काढता काढता फोन याय गयो। बीमारी मारे खाटलानी एका बस बटन खायगा। खाटलान उचर रही। की झाला रविजा? ओछा बटन खाटला सफरचंद खाऊ लागा। भाई, मिर्ची ज्यादा डाल, भाजी लिए, तू भात खाली दे। काय मनो मनो खायले। वरुणा ये गया, गऊनी भाकर रांधू पडी, जकरीन, खरवाई बाई थांबलाय पडली। तू थांबलाय पडलं तर कोमामध्ये आपण यो वरुणो खायाशिवाय जाणार हो ना। काय होणार हो? सफरचंद। अरे पण कोणी काय होणार? घरवाई थांबलाय पडली, घरवाई लढवाय चालू करणो। आम्ही बघुनी, बघुनी कधी खावण्यासाठी हेरतो तर मनो मनो खागदाडी येतो। कोणती गोष्टी खावण्यासाठी? ठीक आहे? चल बाय। काय होणार? ए, ओ मनीला। पटोकडं पडले आम्ही उचली का? काय होणार? अन काय लढाई झाली? तू की लढाई झाली? घर में खाना खाया नहीं, नहीं, दादा बिना समझे हम दिना वहाँ टेंशन में ही गए। तू ना छक्या ना। काय मरला जीव झाला, आई तुम्ही फिर लढू लागो। अगो मनी घरवाई लढी रली ना, तू तिचा ठाव का उभी रवाना। ई जगह तू लढी रली, बी रे मा म्हणून आई लढी रली ना। ए, तू कामला जाता पण आता मला। काम नाही जाऊन करता। हो, जाता पण। पहिले आधी देती आई, आई, बाबा बोलता लढू लागो ना। मग मस्त दिवस। कामला जायचं की ना? मला ना जावा ना। जा, जा, जा। ई यात्रा मान सियाळा लागे ना, सियाळा आमच्या काय हात कामला जायचं ना? ना जावा। ना जाता। ना जाता। जायचं की ना? ना जावा। ना जाणार। कामला ना जाणार। ना जायचं। आम्ही बोचा पदड, पदड म्हणे म्हणजे हाय का यो? नाना मोठा, जाओ, जाओ, जाओ। जा ना। हा, जा, जा। हाय ना जाणार। जाओ ना वा। जा, जा। हाय ना, जाओ ना। जा, जा। हाय ना। जाणार हो। हाय, जाओ ना आता, जाओ ना आता। काय? जाओ ना आता, जाय ना, जाय ना, जाय ना। अन बैरा छका। ले जा, जा। हाय ना, जाओ ना। बाबा, तू नाही ना। दादा। बिना तुला हरी कामला जा। यो काम करी? करी ना। मग बाबा कामातला छे, म्हणून सरायचं पण काम ना सराय, अतला काम छे। दादा। हा, तीन चार साईड चालू छे, बांधकाम नाही उभी। इथे खेतवाडी, खेतीवाडी बी काम चालू छे। तर मला जतलं बी माणसं सापडत, ततलं कमी पडत। इसे का? तर यो कामला नाही। ए, दादा ना हरी कामला जा। ना जातो का? ना हाय चालणे। जातो का ना हाय नाही जाय। ऊन जास्ती पडत, थंडी जास्ती लागत, तिनी करता माया आखनी जंगल मन काम करछ, गाव ना करी ले जायछ। गाव काम चराय गए, जंगल मन काम छ। आई ना जातो? ना जातो। दादा, ना हरे कामला हाय आमचा। तुला माल बनाडता येई का? दादा। प्लास्टरनो, बांधकामनो, सेंटिंगनो। दादा, तू इसरे गोठे ना कना हाय मिस्त्रीना काम बी करी ले। हो ना? वा, खूप दिमागदार बाई छे तू। संदर्भ प्लास्टर बी करी ले, हा चाल। यो, आपलो घरवालो नाही आलो। तो ना, मना एकली नस दादा तो। आणि हाय आज कमाल होई राहिली। तुला बी इसरा है दिसतं। चल, आम्ही कामला निघी जाते, चल। तू येते ना? नाही। ना, ना, मोठा बाय, बावडी, पोऱ्या, छोऱ्या, मला कोणता बी पण जोडीदार दे। तू यायला? चल। जा, जा, जा। जेव्हा काम पडी तेव्हा दात जनी चकजे। कवा की, आगे तू सवाल। जाय रे, जा, मला काय करवाना जा। आय तर गाडी गडबड। ए, जाय रे, नाही। संध्याकाळला कत लावा जाय। जास्ती पैसा कमावानो होय तो गुजरात धरी लेवा, गुजरात। हाँ। सोनगरवाडा, माळी, सुरत। ये। जास्ती पैसा कमावानो होय तो हम जाय ना। बेटा 12 महीना लेवाय गया, लेवाय गया ना तो गया तो ना। आना भूक लागी जाय। अंगणवाडीमा जान खिचडी लीला खाई ले। आबा। सुवानो होय तो ते लिंबडानी झाडला दोरड्या बांधून तर काय रे? जाय ना, ना, पुढे काय? तर काय रे जवान? 12 महिना में जवान। काय करे जुआ है? मैं तुझे छोड़ के कहाँ जाऊँगा? ओ मैं तुझे छोड़ के कहाँ जाऊँगा? मैं तुझे छोड़ के कहाँ जाऊँगा? मेरे भोले सनम, तेरे दर की कसम, मेरे भोले सनम, तेरे दर की कसम, जाके दिल की से मिलूंगा। ये अतरा मला समजी गया। गरीब बाई माणूस अच्छा माय मला खावाल ते दवडी राना अतरा मोठा घर। तिनी करता तू कर रे। हाय कामला जाव। चालू काम। बाय कामला चालू। गे माते मन जाय राना तू या दे। गैरा, कामला जान, तुका पैसा कमावी लावजे, मला रासाबा नडी देजे, हा। मनी राणी, हाय मोठो जीव करीन बोलू, हाय कामला चालनो। हा। पण आम्ही काम काय से काय माहिती ना, पण जाय रानो जाय। हा, हा, हा। पैसे कमावीन लियायचे। हा, हा। चाल रे। यो, हिला खाली जाव। कामला। कोणी आरे? पण हाय काम करू का? पुन्हा काम करतो। तुला म्हणून बाय, हाय ना काम करतो, हाय कामला माणसाला लटकाडू। हा, चालेल, चालेल। हा। अबे तुझी घर कुठं ना, खावण काय भेटलं ना? बरोबर। चालू झालं म्हणे घर जावं। हा। मग यात काय? गावाच्या बाहेर भाकर, भाजी, पाणी, बिणी, गट्टा, चुडा, चढी, अरे बाबा, बरोबर। खाली न वाटलं। चल।